नमस्कार भैया लोग, आज हम रउआ के एगो ऐसन कहानी सुनाएम जेकरा में हार के दर्द बा, इंतजार के कसक बा आ जीत का बदला बा। बात बा 18 जून 2017 के चैंपियन ट्रॉफी के फाइनल। भारत बनाम पाकिस्तान। पूरा दुनिया टीवी पर टकटकी लगौले रहलस। भारत टॉस जीत के गेंदबाजी करत बा। सबके भरोसा रहे कि टीम इंडिया पेस अटैक पाकिस्तान के उड़ा दी, लेकिन मैदान पर भइल उल्टा। बुमराह नो बॉल कर देहलन, फकर जनाब शतक मार दहलन। पाकिस्तान बनलस 338 रन आ भारतीय गेंदबाज सब पानी पानी कर दहलन। अब पूरा देश नजर गड़ौले बल्लेबाजन पर, काहे से कि रोहित, विराट कोहली, धोनी जैसन धुरंधर जब मौजूद होकर मैदान पर तो 300 रन कोनो बड़का चीज ना होखेला। लेकिन भैया लोग, ऊ दिन भारत खातिर सब कुछ काला साबित भइल। पहले ओवर में आमिर के गेंद पर रोहित शर्मा LBW हो गइलन। पूरा पाकिस्तान बेकाबू हो उठल। पड़ाका जस नारा सब गूंज उठल आ हसन अली तो औरी खुश हिटमैन के छेड़ दहलन। लेकिन हिटमैन के छेड़ला के बाद उनका मालूम ना रहे ई चुपी रोहित के दिल में एगो आग धधकत बा, एगो यही आग जे तूफान बन के फूटे वाला बा। भारत उ दिन हार गईल। पहली बेर पाकिस्तान ICC टूर्नामेंट भारत से जीतल। पूरा देश टूट गईल आ पाकिस्तान में जश्न में डूब गईल। बाकी कहानी इहमे ना रुकेला। वक्त के पहिया घूमल। ठीक 2 बरिस बाद 16 जून 2019 को भारत वर्ल्ड कप के मंच पर आ फिरू से भारत बनाम पाकिस्तान। घाव अभी ताजा रहे आ हिटमैन खामोशी में बदला लिए के कसम खैले रहलन। पाकिस्तान टॉस जीतलस आ गेंदबाजी करे के फैसला कैलस। भारत के ओपनर रोहित और KL राहुल क्रीज पर रोहित बाला उठौलन आ पूरा दुनिया देखल कि हिटमैन अब खामोशी ना रहे वाला बा। चौका छक्का के बरसात कर दिलन। आज जब सामने अइलन उहे हसन अली जौन 2017 में रोहित शर्मा के छेड़ले रहलन तो हिटमैन टूट पड़लन ओकरा पर। हसन अली के 9 ओवर में 89 रन ठोक दिलन, जेमे अकेले 43 रन रोहित शर्मा के बल्ला से निकलल। ओ दिन हसन के गेंदबाजी ना, ओकर घमंड भी बिखर गईल। रोहित शर्मा 140 रन के तूफानी पारी खेल दिलन। पूरा पाकिस्तान सुन पड़ गईल। सपना पाकिस्तानी गेंदबाज रोज देखेलेन भारत के विकेट गिरावे खातिर। ओ सपना में सिर्फ हिटमैन के डर बस गई। बाद में हसन अली खुद कहे लगलन, जब हम सुते नी तो रोहित शर्मा के बैटिंग के सपना आ जाला। जे बंदा पहले कहत रहे कि हम टीम इंडिया के खिलाफ 10-10 विकेट ले, अब वो खुद मान गई कि रोहित शर्मा ओकरा सपना में खौफ बन के हमेशा आवेले। भैया लोग, ई कहानी शुरू भई रहे 2017 में आ खत्म भइल 2019 में। एक तरफ रहे हसन अली के घमंड, दूसरी तरफ रहे रोहित शर्मा की खामोशी। आज जब दोनों में भिड़ंत भइल तो जीतल हिटमैन और हारल हसन अली। अगर रउआ ऐसने कहानी सुने चाहतनी तो इस चैनल के लाइक सब्सक्राइब करी और रउआ कहाँ से देखतनी ई भी कमेंट करी।